अरे हाँ तो का हल बा भाई लोग सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार के सारी लाल यादव के और कोमल सिंह के एक और ब्लास्ट मस्त भोजपुरी सॉन्ग रिलीज होकर जा रहा बा जौन गाना के टाइटल बा पायल कइले बा घायल। अरे हाँ ये गाना कब तक होता कौन चैनल पर तो क तरीके रिलीज कर जाता गाना कैसन होके बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ये वाला वीडियो में तो लोग ये वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ गाना के लिखले के बता भाई लोग देख लेंगे गाना के लिखले बनन भोजपुरी के बहुत ही अच्छा बहुत ही मस्त राइटर कृष्णा बेदर्दी। अरे भाई लोग गाना के लिखले बनन कृष्णा बेदर्दी। बाकी तो लोग ये वाला गाना म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे भाई लोग ये वाला गाना म्यूजिक सुने के मिली तो लोग आर्या शर्मा म्यूजिक डायरेक्टर बना आर्या शर्मा। बाकी तो लोग बता दें कि हाँ गाना गैले बना भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे बोलो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज मिल के गाना गैले बढ़ल। बाकी तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलियन खेसारी लाल यादव और कोमल सिंह। अरे बोलो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और कोमल सिंह तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलियन। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास होके अलावा। अरे बोलो बहुत ही ब्लास्ट सॉन्ग होके अलावा ऐसा सुने में आवत है। खेसारी लाल यादव के वाला वीडियो की क्वालिटी की बात करल जाए तो वीडियो क्वालिटी बहुत धांसू तो लोग के देखे के मिली बहुत फारू देखे के मिली और खेसारी लाल यादव के वाला गाने में लुक भी बहुत हार्ड देखे के मिली। अरे भाई तो लोग इंतजार करल लेकिन बहुत ही जल्द खेसारी लाल यादव के ये वाला गाने के पोस्टर रिलीज करल जाए। अरे भाई मोशन पोस्टर रिलीज कर दिया बा बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर। अभी तक तो लोग निकल देख ले तो जाकर देख सकत रही बहुत ही अच्छा बहुत ही मस्त तरीके से मोशन पोस्टर के बनावल गल बा। बाकी तो लोग बता दी कि यहाँ गाना कब तक रिलीज करल जाए तो बहुत जल्द तो लोग के ये वाला गाना के पोस्टर रिलीज करल जाए। अरे बोले मोशन पोस्टर आ गल बा लेकिन पोस्टर रिलीज करल जाए और पोस्टर रिलीज कैले के बाद तो वो लोग के मालूम चल जाए कि हाँ गाने के रियल टाइटल का बा। अरे बोले ये वाला गाने के रियल टाइटल नहीं है और गाने के जब पोस्टर रिलीज करल जाए तो रियल टाइटल तो लोग के मालूम चल जाए। बाकी गाना के रिलीज करल जाए बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर। अरे बोले बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर गाने के पोस्टर और गाना रिलीज कर ली तो लोग वेट कर लेंगे। गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा बहुत ही अच्छा बा। और तो अगर तो लोग ये गाना के सुन लेवल तो लोग पूरा मजा आ जाए पूरा ऑर्केस्ट्रा सॉन्ग बा पूरा डीजे सॉन्ग बा हर जगह ये वाला तो लोग गाना के बजा सकत रही इतना खतरनाक तरीके से गाना के बनावल गल बा। तो लोग गाना के मिस मत करें गाना के सुने लगे बहुत ही जल्द खेसारी लाल यादव के ये वाला गाना के मोशन पोस्टर बोले सॉरी पोस्टर रिलीज कर ली मोशन पोस्टर रिलीज कर दिल बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर और बेस्ट भोजपुरी पर ही खेसारी लाल यादव के ये वाला गाना के रिलीज करल जाए। बाकी तो लोग वेट कर लेंगे बहुत ही जल्द खेसारी लाल यादव के ये वाला गाना आवेला वाला बा। बाकी तो लोग के वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर चल के सब्सक्राइब कर लेंगे वीडियो को शेयर कर लेंगे। बाकी यहाँ तक तो लोग वीडियो देखे खातिर